त उहें कांकेर के डूमरपानी गांव के लोगन मन हैंडपंप ले फ्लोराइड युक्त पानी पिए बर हवय मजबूर। देखव रिपोर्ट। भारत के संविधान पानी ला मूल अधिकार मानथे, लेकिन कांकेर के डूमरपानी के रहइया मन ला अपन वहू अधिकार ला पाए बर जद्दोजहद करे ला परत हे। इहाँ पानी तो हे, लेकिन ओहू जहरीला पानी। इहाँ के लोगन मन वर्षों ले फ्लोराइड युक्त पानी पिए बर मजबूर हे। जी हाँ, हम बात करत हन कांकेर जिला के नरहरपुर विकासखंड अंतर्गत डूमरपानी गांव के। इहाँ जम्मो हैंडपंप ले फ्लोराइड युक्त पानी आए ले ग्रामीण मन के दांत अउ हड्डी म ओकर दुष्प्रभाव परत हे। गांव के अधिकतर लइका मन के दांत पीला पर गए हे। उहें, कई लइका मन के तो हाथ गोड़ के जोड़ के हड्डी म भी प्रभाव दिखत हे। फ्लोराइड युक्त पानी के उपयोग करे ले गांव के आधा ले जादा लइका सहित ग्रामीण मन के दांत खराब हो गए हे। ग्रामीण मन के एहू कहना हे कि सरकार ओमन ला स्वच्छ पेयजल तक उपलब्ध नइ करा पात हे। जिला प्रशासन कति ले पीएचई विभाग फ्लोराइड युक्त पानी के शुद्धिकरण बर पांच हैंडपंप म फिल्टर प्लांट लगाए हे, लेकिन एहू ह असरकारक साबित नइ होवत हे। इहाँ के स्कूल म फिल्टर प्लांट भी लगाए गए हे, जेन ह कई बछर ले खराब हे। त उहें, नल जल योजना के तहत बिछाए गए पाइप म जगह-जगह फूट गए हे, जेकर कारण पानी ह सही तरीका से नइ मिल पात हे। एकर सुध लेवइया कोनो नइ हे। अगर सुध लेहे भी हे, त डूमरपानी ले पानी ला बोतल म भर के जांच बर लेके चल दे हे, जेकर ले समाधान ह बोतल म ही अटक के रहि गए हे। लोगन मन ये भी बतावत हे कि ए गांव म रायपुर ले लेके दिल्ली तक के टीम पहुंच चुके हे, ओकर बाद भी समस्या जस के तस बने हुए हे। हाथ रंग का हे, अउ हाथ गोड़ दर्द होत हे पूरा, इहाँ पानी खराबी हे। परेशानी तो है पानी का, पानी और मतलब है हड्डी का परेशानी है, दांत में काला हो जाता है और छोटे-छोटे बच्चे लोग को भी परेशानी है और हमारे गांव में ढंग से पानी नहीं आता है। हाँ, टाइम नल लगा है, पानी टाइम से नहीं देता है, बच्चों लोग का दांत भी पूरा काला हो गया है। और सबको तो बोले थे पानी के लिए, कोई भी आते हैं उनको भी बोलते हैं तो बताते नहीं है पानी के लिए, बोल हाँ कर देंगे करके बोलते हैं, हाँ कर देंगे। ग्राम डूमरपानी में पेयजल का संकट नहीं है। ग्राम डूमरपानी में जो स्थापित हैंडपंप है, उनमें जरूर फ्लोराइड है, किंतु कुछ हैंडपंप में फ्लोराइड रिमूवल प्लांट लगे हुए हैं और ग्राम डूमरपानी के कोटल भट्टी से नलकूप खनन करके वहाँ से पाइपलाइन के द्वारा टंकी से पानी भर के गांव में प्रदाय किया जाता है, जिसमें 290 घरेलू कनेक्शन है और 15 स्टैंड पोस्ट है, जिसके माध्यम से गांव में जल प्रदाय किया जाता है। क्योंकि यदि गांव में फ्लोराइड की प्रॉब्लम है तो पीने के लिए 10 लीटर प्रति व्यक्ति प्रतिदिन के हिसाब से जल प्रदाय किया जाता है, जो कि वर्तमान जल प्रदाय हो रहा है वह पर्याप्त है। कांकेर ले डिजिटल रिपोर्टर दीपक कुमार पूड़ो के रिपोर्ट।